बोल राम राम। राम राम। राम राम बे सारी यार, कहाणी सुणनी म्हारी। मैं कहाणी सुणाऊंगी। सारे सुणियो। बे एक राजा कै तीन छोरी थी। तीन छोरी थी, एक छोरी बड़ी अक्कड़ सी थी। वा कहीं काम नहीं करे थी। उसका बाबू बोले, "बेटी, तन्नै कड़े तै खाण नै होगा?" बोली, "मेरे कर्म में है।" तो बोला, "तू किसके कर्म का खावेगी?" "मेरे कर्म का।" और दोनों ने बोला, "बेटी, तू किसके कर्म का?" "बाबू, तेरे का।" तीसरे ने बोला, "बेटी, तू?" बोला, "बाबू, मैं भी तेरे का।" वो तो ब्याह दी राजा के घर में। और तीसरी थी, वो बोला, "तब देखूंगा तू किसा तेरे कर्म का खा।" बोली, "मेरे कर्म का खाऊंगी मैं तो।" इब तो भला तन्नै के कर्म कर दिया? बेमाता नै मैं उस दिन भी भोंपड़ी ने लिख दिया था। उसनै वा छोरी मोर गेले सगाई कर ली। जंगल में चल्या गया, जंगल में। बोले, बामण दरबारी ने जौ धोरै चून बांध दिया। हाँ। इसा बर टोक आयो इसका, छोरी का। हाँ। नगरी का तो राजा हो, हाँ। जंगल का तो राजा हो, सिर्फ बता दे। हाँ। और नगरी का राजा नहीं होना चाहिए। हाँ। अच्छा, वो हांड लिए सारे, किते नहीं पाया। हाँ। लो बोले, महाराज, हांड के आ गया, अब तो क्या, मैं किते नहीं पाया, जंगल का राजा सिर पै ताज। हाँ। और नगरी में राजे भतेरे। न्यू बोला, नगरी में कोनी ब्याहणी। हाँ। ये ब्याहणी जंगल में। हाँ। फेर बांध दिया चून चप्पा, जे इब कनी टोक आए ना, तो अपने चैन खोल लूं, मगर पीट दूं। हाँ। एक महीना का सौदा बांध दिया और जाओ, जरूर टोक आइयो। अच्छा। अब वो रात होगी जंगल में, जब छिप गया, और नाई बोले, बोल्या, "पंडित का, वो तो बणा ले रोटी, और मैं घूम आऊँ।" नाई हो रहा करम, हाँ। चौकस। ध्यान दे। मैं बोला, "घूम आऊँ।" उसनै दिख्या मोर, सिर पै ताज, और जंगल में सारे जानवर आज बड्डा। अरे वो बड़ गया काम। हाँ। वो आके बोला, "दादा, थोड़ा आ गया, उसके छोरी का मर।" बोले, "खड़े बेटा, आजा दिखा।" बड़ तले खड़्या हो, जंगल का राजा अर सिर पै ताज। बोला, "भाई ठीक सै, सही पा गया।" 29 मोर के धोरै जांदे, तागा बांध दिया घेटी। अपणा मोर नै बंधा लिया, बोले, "तो सटका छोटा होया करता।" हाँ, हाँ, हाँ। बांध दिया था अपणा, बांध दे गए, चल्या गया मोर तो। अगले दिन वो अपणा सो गए, अगले दिन उठे, उठ के चले। हाँ। तो बोले, "मैं पाया।" बोले, "महाराज पा गए।" हाँ। के पाया? भाई जंगल का राजा सिर पै ताज सै। हाँ। बोला, "चल भाई छोरी, हाँ। चल तेरे कर्म नै देखूंगा।" बोली, "चल बाबू।" हाँ। अपणा उसका पराए को तो लंगा तू नहीं है, अपणा चल भाई। हाँ। और अपणा जंगल में लिया नाई बामण। हाँ। ये ले उसका बाबू। हाँ। अपणा बुला के मोर, सांझ कटे मोर आए जावै, फिर रुक्का था। हाँ। वो मोर आ गया। हाँ। बुला के झाड़ा में आ गए। हाँ। अरे बुला के वो मोर चुकरदे फिर दी छोरी भी। ले बे, रो आपा इतना देखूंगा करा। ठीक। देख ली, देखी जाएगी। हाँ। अपणा मोर धोरै बैठा दी, हाँ। चल पड़े। हाँ। रात का काम है। हाँ। मोर तो उड़ के अपणा ऊपर बैठ गया। हाँ। वो अपणा तलै जड़ां बैठ गई। हाँ। बड़की जड़ां में बैठ गई, बैठी रही। ठीक है। बैठी रही, अपणा भगवान के घरां पुकार गई थी। कितना जंगल में एकली बैठी है, राजा ना एकली बैठा है राजा। हाँ। चाला पट गया, सारा धरती हल्लण लग गई। हाँ। कोई सा मुंडा सराप हो गया। हाँ। उसनै ब्रह्मा देव बनाया, भोला बुलाया, विष्णु बुलाया, मैंने लो, कसूता काम हो गया है। हाँ। उस छोरी धोरै कर घालो, ल्याओ बुला के। हाँ। उनकी दो आदमी घाल दिए, बोले, "वो छोरी ना आड़ै ल्याओ किल्ला।" हाँ। किल्ला दे, बोले, "अब ब्याह देंगे।" हाँ। अब ब्याह देंगे। हाँ। मैं अपणा दिल्ली के पत्थर में आई, बोले, "बेटी, तू आड़ै के करे एकली?" मैं बोली, "महाराज जी, मैं के करूँ थी आड़ै, मैं मोर गेले ब्याह दी मेरे बाबू नै।" हाँ। बोले, "ना बेटी, चल तन्नै राजा गेले ब्याहवांगे।" हाँ। तो बोली, "ना महाराज, मेरे बाप नै मोर गेले ब्याह दी, मैं आड़ै रहूँ।" हाँ। बोले, "ना बेटी, भगवान नै हुक्म दिया है, तन्नै जाणा पड़ेगा।" न्यू बोली, "जब मैं नहीं जाऊँ, एक तर लागते।" हाँ। वो तो उनसे कितने ब्याह दे। हाँ। अब मैं कोनी गई, वो चले गए, तो बोले, "महाराज, कोनी आंदी वो छोरी।" हाँ। तो कोनी आंदी। हाँ। विष्णु भगवान आपे आए उतर के, तीनों जने ब्रह्मा विष्णु महेश। हाँ। अरे बेटी, तन्नै के चाहिए, जो बता, थोड़ा जंगल में क्यूकर रहेगी? हाँ। हैं? अगर जंगल में क्यूकर रहेगी तू? हाँ। इस मोर का, यो तो जानवर है, बाहर चरण चल्या जा। तो बोली, "बस महाराज आड़े रहूंगी।" हाँ। वो अपना चरण चला जा, उसके गेल चली जा। हाँ। वो जड़ै चरण लाग जा, उड़ै बैठ जा। वो मोर ने भी सोच्या, "मैं तेरे गेल लाग रही है या।" हाँ। तो या तेरे गेल रहो, इतना आसरा है इसने। हाँ। वो भी अपना उसके धोरे धोरे चरे गया। हाँ। अपना कोई नहीं गई, 2-3 दिन हो गए, अपना हांडे फिरे, कोई जाओगा। हाँ। वो बोला, "वे बेटी, मांग तन्नै जो कुछ मांगना।" हाँ। तो बोली, "महाराज, मेरा यो मांगना, आड़े तो मेरा शहर हो जाना चाहिए, आड़े मेरे महल अटारी हो जाने चाहिए।" हाँ। यो मोर सै नी, 18 साल का हो जाए। हाँ। हैं? हाँ। और 12 साल की है। हाँ। और इसके गेल भी आ गया तो मैं आड़े आऊँ। हाँ। मरी जाऊँ तो। हाँ। अच्छा बेटी, हाँ। करांगे तेरा यो काम भी। हाँ। अपना आँख मीच ले बेटी, हाँ। आँख मीच ली उसने। हाँ। पूरा महल अटारी भी हो गए, गांव बस गया। हाँ। और अपना 18 साल का छोरा हो गया, मोरध्वज नाम था। हाँ। जब नाम धरया था मोरध्वज राजा। हाँ। और वो अपना रानी। हाँ। अच्छा, रहण लाग गई, सहण लाग गई, उनके बापू ने बेरा लाग्या, बापू का गया टोटा। हाँ। और उन छोरी आगे भी आ गया, जो उसके कर्म का था वो भी। हाँ। वो मांगर खावे। हाँ। और उसका बापू भी मांगर खावे। हाँ। उसे बेरा लाग गया, तेरी बेटी के तो ठाठ हो गई। हाँ। और के ब्याह जितना है। हाँ। मांगदा मांगदा आ गया। और मांगदा मांगदा वो अपनी बेटी धोरै आ गया। हाँ। आ गया तो अपना आके रोटी, आगे पहरेदार खड़े थे। हाँ। और भाई, रानी ने कही हुई, हाँ। वो रानी तै मिलना। हाँ। अब अच्छा कह जावे महाराज, रानी साहब, हाँ। आपने तो एक आदमी बुलाओ। ठीक। अक अच्छा ले रहा, मैं चलूंगी। हाँ। चलूंगी, तले उतर आई वा। हाँ। तले उतर के अपना उसने देख्या कि तेरा बाप सै। हाँ। न्यू बोली, "बाबू, हाँ। तू कुकर आया?" हाँ। अक बेटी, मैं भी आ गया, तुम कमरा पर। हाँ। अक आ भी भीतर चल। ठीक। नुहाया धुआया, सुथरे वस्त्र पहराए। हाँ। और मौज मार खार पी आड़े। तू इब ना जाइए किते। हाँ। अक बेटी, मैं भी बेबे भूखी मरूं, ते मरण दे। हाँ। तू अपने जी सा ले। हाँ। हैं? हाँ। उस मोरध्वज राजा का उड़े पूरा स्थान हो गया। हाँ। मोरध्वज राजा की परीक्षा लेने भगवान आ गए फिर। हाँ। हैं? उसका एक लड़का हुआ था, वो चीर के दे दिया। हाँ, वो चीर के दे दिया था। अनसुईया रानी। हाँ। हाँ। वो मोरध्वज राजा की पूरी परीक्षा होगी। हैं? वो तो कहानी पूरी पढ़। जो मोरध्वज था, वो तो मतलब राजा बना दिया। राजा बना दिया, वो अंदर बैठा था। और फिर वो अपने बाप ने कहने लगी, "देख बाबू, तूने कहा था ना, कि मेरा कर्म का खाओ सारी, मैं अपना कर्म का खाऊं नी। देख, मेरा महल की जगह महल है। बेरा तो पटेगा, धन की जगह धन है। और जो तन्नै मैं लंगड़ा मोर का ब्याही थी ना, देखियो आज मोरध्वज राजा बन रहा, देख अंदर ले बैठो, पीछे जो मोर बिना तरफ ब्याही थी, बोला कमरे में जाकर देख, वो मोरध्वज राजा बन रहा है, वो तो राजा बन गया और मैं रानी बन गई, सब क्या क्या दुनिया में रुक्का पड़ गया, राजा ना फिर बेरा लग गया। जय श्री राम। जब वो होया ना, वो बेटे को मरिया नहीं, तले पड़ गया। ये तो किसी माणस थी, या सकत आज हो।